छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। मगरलोड पुलिस ह ग्राम मोहदी के एक गरीब आदिवासी विधवा महिला के जमीन ला हड़पैया सरपंच श्रवण साहू ला गिरफ्तार कर लिए गए हे। मगरलोड थाना अंतर्गत ग्राम पंचायत मोहदी के सरपंच द्वारा एक आदिवासी महिला के कृषि जमीन ला कूटरचित कर हड़पे के मामला म मगरलोड पुलिस ह भादवि अउ एससी एसटी एक्ट के धारा के तहत कार्यवाही करिस हे। जिहां न्यूज़ 36 चैनल म खबर ला प्रमुखता ले देखाए के बाद आरोपी के ऊपर त्वरित कार्यवाही होए ले ग्राम मोहदी के ग्रामीण मन न्यूज़ 36 चैनल ला धन्यवाद ज्ञापित करिस हे अउ कहिस के न्यूज़ 36 चैनल ह जिला के ज्वलंत मुद्दा के संगे संग हर छोटे बड़े खबर ला प्रमुखता ले दिखाथे, जिहां जिला प्रशासन ह संज्ञान म लेके त्वरित कार्यवाही करत हे। ये हीराबाई कंवर के द्वारा थाने में एक सूचना दी गई थी, जिसके आधार पर उसकी मगरलोड तहसील में स्थित एक ज़मीन पर एक अन्य व्यक्ति ने नामांतरण कर लिया था। इस सूचना पर थाना मगरलोड में अपराध पंजीबद्ध करके इसे विवेचना में लिया गया, जिसमें 420, 467, 468 के तहत प्राइमा फेसी अपराध पंजीबद्ध किया गया था। इसमें विवेचना के दौरान ये तथ्य सामने आए कि एक आदिवासी ज़मीन को एक अन्य श्रवण कुमार साहू नाम के व्यक्ति, जो कि ग्राम मोहंदी का सरपंच भी है, यह झूठी दिलासा देकर कि वह रोजगार के संबंधित कुछ कार्य उस ज़मीन से करवाने वाला है और इस तरह से झांसा देकर वह उस ज़मीन का नामांतरण स्वयं के नाम पे करवा लिया था। इस पर से विवेचना उपरांत सारे साक्ष्य उसके अपोजिट पाए जाने पर सरपंच की गिरफ्तारी की गई है। कहीं न कहीं इसमें और भी लिप्त है, क्योंकि जमीन नामांतरण में एक अकेला सरपंच नहीं कर सकते हैं। जमीन नामांतरण का विषय है, तो इसमें निश्चित ही और भी लोगों के शामिल होने की संभावना है, तो इस पे विवेचना के उपरांत वो तथ्य लाकर अग्रिम कार्रवाई की जाएगी। न्यूज़ 36 चैनल जो है, हमर जिला के, धमतरी जिला के खबर ला, चाहे छोटे होए, बड़े होए, हर स्तर के खबर ला बहुत सटीक और सही ढंग से प्रसारित करथे। अभी हमर गांव मोहदी के, मतलब, एक आदिवासी महिला रहिस हे, ओकरो खबर ला बड़ा प्रमुखता से दिखाइस हे। कलेक्टर के पास, मतलब, जाके, मतलब, ओकर बात करिस हे। एकर कारण वो महिला ला त्वरित न्याय मिलिस हे। 36 के खबर के ही कारण ही हमन ला आज न्याय मिलिस, ऐसे हमन ला महसूस होत हे। अउ ये न्यूज़ 36 ला हमन हा एकर लिए बहुत बहुत बधाई देथन। अउ आगे अइसने जनता के आवाज़ हा उठत रहे, किसान, गरीब, मजदूर मन के आवाज़ उठात रहो, ताकि जनता के आवाज़ हा ऊपर स्तर में पहुँचे अउ अइसन लोगन ला न्याय त्वरित मिल सके। गरीब महिला, मजदूर, विधवा महिला ला जो न्याय मिलिस, ओकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत न्यूज़ चैनल ला आपके बधाई देत हों मैं हा। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटथन, तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।